राम राम जी सारा ने। आज के व्लॉग की शुरुआत करां हां मेरी माँ के नए जूतां के साथ। और मेरी माँ आज गई थी बाजार और भविष्य के स्कूल के जूते लेके आई थी। स्कूल के जूते दिखाण लाग रही है मेरी माँ और अपने पैर में डाल के दिखावै, न्यू कह, "भविष्य, तेरा पां तो मेरे पैर जितना लंबा हो गया है।" मेरी माँ ने पहर लिया भविष्य का जूता, पर यो जूता मेरी माँ का छोटा आवे था। उरे मेरी माँ न्यू कहवे है, "अगले साल तो आ जावेगा, इब तो तेरा पैर इब छोटा है।" आगे ती उंगली बीचे थी पैर की मेरी माँ की। और जूते तो पहर लिए थे मेरी माँ ने, और भी सामान लेके आई थी, वो दिखावांगे। ये बताण लाग रही है मेरी माँ उरे बैठे बैठे। मेरी माँ ल्याई थी फेविकोल भी। और वे तो जूता आली ए चालण लाग रहे हैं, जूते पहर पहर देखे हैं। मेरी माँ ट्राई करके देखे थी उरे। और ये मेरी माँ ल्याई थी, इसमें मेरी माँ कुछ और सामान ल्याई है, वो दिखाण लाग रही है। मशीन का चक्कर है, इसका कोई नट टूट गया था, तो मेरी माँ यो दिखाण लाग रही है, इसका नट टूट गया था, चक्कर खराब हो गया था। यो खराब क्यों हो गया था? इसका एक नट टूट गया था, नट लेके आई थी मेरी माँ, वो काढ दिए। फिर मेरी माँ ने या बाहर काढी मशीन, फिर चला के देखी तो मेरी माँ बोली, इसकी और ये न्यू कहवे है कि इसका तो समझ में भी कोनी आया, इसका के बीमारी थी, बीमारी भी मन्ने पकड़ी थी। तन्ने बेरा पाट्या था इसकी बीमारी का? मेरे तो कोनी समझ में आया था कि खराब हो रहा है इसका। और ये मेरी माँ ने पकड़ ली थी इसकी बीमारी। बने बनाए। और ये मेरी माँ ल्याई थी बाजार ती गले सूटां के। ये बैग की चैन ले आई थी। चैन लेके आई थी। बैग वूग बनाते होंगे। बैग बनाने ताईं। और यो फेविकोल लेके आई थी मेरी माँ। सूट साट चिपकाने का, इनर वाले वगैरह के सूट होवे हैं, वो इनर चिपकाने। भविष्य ने मेरी माँ धोरै ले लिया, भविष्य धोरै खोसे है, लगा टाइम बच जा। और ये पिन ले आई थी, खंडा देगा इसने सारा ने। और ये मेरी माँ ले आई थी सेफ्टी पिन। सूट बनाओ, पैंट बनाओ तो डबल कपड़ा चाहिए होगा, तो उसमें यो पिन कच्चा करण का काम है। और मेरी माँ बताने लाग रही है सारी। मेरी माँ भी इसने फेविकोल ने खोल के देखे है। फेविकोल ने मेरी माँ खोल खोल के देखण लाग रही है। यो थोड़ी देर चिपकाने होवे है, बढ़िया आला तो के करना हो है। भविष्य ने गुस्सा करे है। सीलने के बाद फिर बेशक उतर जावे। दूसरा डिब्बा ल्याई थी। और भविष्य, और मेरी माँ बड़ा डिब्बा भी ल्याई थी एक फेविकोल का। म्हारा गेटां की प्लाई उतर गई थी, तो यो भविष्य देखे था इसने। मेरी माँ न्यू कहे, मैं तो इसने धर के आ भीतर, यो तो इब्बे खोल के खंडा देगा इसने सारा कपड़ा पे। भविष्य, ते रुक्या कोनी जाया करे कोई भी चीज। इसने भी खोल के देखे है। दिखावे है मेरी माँ कि यो सूटां के खातर ल्याई हूँ मैं, और वो गेट की प्लाई चेपण खातर ल्याई थी। और मेरे तो कुछ बताने लाग रही है कि इसने सारा की। यो फेविकोल ल्याई थी मैं, यो भी दिखाण लाग रही है। मेरी माँ मेरे तै न्यू कहै थी, पहला मेरे तै पूछे थी, गैस करी हूँ मैं, क्यां खातर ल्याई हूँ। चिपकाने का। माँ, मेरे तो कोनी समझ में आया। न्यू कहा, मैं चिपका के दिखा दूंगी इसने। न्यू कहा, फिर भी लगा दिमाग, मैं कहा, मन्ने के बेरा इब क्यां खातर ल्याए हो। माँ, सूटां खातर ल्याए होंगे, कई दिन पड़्या रहोगा। बोली, बस सोच ली तन्ने? मैं कहा, हाँ, सोच ली। फिर मेरी माँ ने बताई उरे, यो मैं गेट चिपकाना खातर ल्याई थी वो। मखा, मन्ने तो आइडिया ही ना था रात ही का तो। ये भविष्य साथ बात करने लग रही थी मेरी माँ। और मेरी माँ या चैन दिखावे है, मेरी माँ ने मेरी माँ न्यू कहवे है, या तो अपना कोट कांटा के भी लाग जावे, या चैन काम आ जावे है। इसके नीचे लॉक है। नीचे इसका मैं कहा, माँ, अपने सारे कोट लॉक है, वो बंद होने वाला, वो दिखावे है। कोई कोट खराब कोनी। कोट के भी लाग सके है। या अपना बैग के लगा लियो, देखो लॉक दिखाण लाग रही है कि कोटां के नीचे, चैन के नीचे जो लॉक होया करे, वो लॉक भी दे रखे है इसमें। लॉक दिखाण लाग रही है। मैं कहा, रख दो कोट अपने, बस सारे ठीक है। और इब यो देखो भविष्य मेरी माँ धोरै चैन ने खोसण लाग रहा है, मेरी माँ देवे कोनी इसने चैन। भविष्य ने भी सारी चीज भविष्य भी और मेरी माँ चेक करे बिना रवे कोनी। मेरी माँ ने न्यू डर लागी जा है, यो बता चैन ने के तोड़े, मेरी माँ दे ही कोनी। ये मेरी माँ ने उल्टे गले ठा लिए। मेरी माँ न्यू कहे, कल मैं सही साइज के लेके आई हूँ, बड़े गले ना ल्याई, छोटे ले आई। मैं कहा, हाँ माँ, छोटे चाहिए थे। और मेरी माँ न्यू कहवे है, ये सारा सामान ने तू रखिए भीतर। मेरी माँ ने सारे गले गुले डाल दिए। और इब न्यू कहे मशीन में वो घालो। और यो बैग है, इस बैग का बारे में मेरी माँ बतावे है, छोटा पर्स, कि यो पर्स तो मन्ने सिम्या था। हैंडमेड पर्स है यो मेरी माँ का। मेरी माँ ने बनाया था यो पर्स। किते जावे है जब इसने ले जावे है मेरी माँ। न्यू कहे एक और बनाऊंगी इस जितना ए। मैं कहा, माँ, इतना का के करोगे, कित लेके जाना है आपने? यो तो बहुत है, न्यू मेरी माँ का कलाकारी देखो। ये चीज तो जब लगेगा जब बना देगी, 2 दिन में पूरा कर दिया था यो। ये मेरी माँ तै मैं न्यू कहूँ, माँ जी, मेरी माँ जी न्यू कहवे थी, यो सामान रखिए खाना, मन्ने यो पर्स दे दो, मैं तो यो रख आऊँगी। मेरी माँ न्यू कहे, इस पर्स में किम्मे भी कोनी। मखा इसमें चाहे कुछ हो चाहे ना हो, एक बार या बात कह दी कि यो पर्स तेरा है, जा कुछ है वो तेरा है, ले जाए इसने। या बात मेरी माँ बोले कोनी कती भी। मेरी माँ न्यू कहा, जुड़वा ले। यो सामान पकड़ावे थी, नहीं। मैं न्यू कहूँ, हाथ क्यों जोड़ो, दे दो ना एक बार यो पर्स। न्यू कहे, इसमें कुछ कोनी। माँ, कुछ कोनी तो भी मेरे ती क्यों कोनी देओ, एक बार दे दो। और न्यू कहते, जो सै वो तेरा है, पकड़। कदे मेरी माँ के गैल मैं जिद्दी लगा रही हूँ, मेरी माँ हाँ नहीं भरती मैं देने की। लास्ट में तो मेरी माँ ने हाँ भर ली। सारा तेरा न्यू कहे, मैं के छाती पर धर के ले जाऊंगी, थारा ही तो है सारा सौदा। मखा ना, देओ पहला, जो समझांगे हमारा है। मन्ने सिर्फ बर्तन खर्चा का पैसे दे दिया करो, मन्ने कोनी चाहिए। है, देवे नहीं कती भी, जूता ठावे अर पटके है। मेरी माँ न्यू कहे ना, सारा तू ही है। बात ने चेंज करने की सोचे है, लेकिन मैं भी उससे बात पड़ रही हूँ माँ। पर्स दे दो मन्ने। चालन लाग रहा था हमारा। कर राखी, थारा ही खातर है। मखा नहीं माँ, यो कोनी चाहिए मन्ने, यो पर्स चाहिए है। मेरी माँ कती हाँ नहीं भरती यो पर्स देने की। न्यू कह खाली है उरे। मैं न्यू कहन लागी, मेरी माँ ब्याह में गई थी ने, जब मेरी माँ मेरा आला पर्स लेके गई थी, यो लेके जाती। मैं बोली, माँ, यो बढ़िया कोनी लागता ब्याह शादी में, यो ना लेओ। मैंने अपना दे दिया था मेरी माँ ती खाली करके। मैं न्यू कहूँ, माँ, खाली करके दिया मैंने आप ताईं पर्स। मेरी माँ न्यू कहा, तू और खाली करके देवेगी, तू थोड़ी देवे है, इतनी स्याणी है तू। ये मेरी माँ मन्ने कोन देवे, उस दिन आला बदला काढ़ेगी मेरा ने। पर मैं न्यू कहूँ, माँ, मन्ने तो आप ताईं दिया था पर्स। न्यू कहे, तन्ने खाली करके दिया था न तेरा। मखा मेरा में कुछ था ही कोनी। न्यू कहे, इसमें भी कुछ कोनी। माँ, मन्ने पकड़ा तो दो, देख तो मैं अपना आप लूंगी, इसमें है के कोनी है किम्मे भी। मेरी माँ न्यू कहे, किम्मे कोनी, इसमें 2000 रुपये पड़े हैं। मखा कोई बात नहीं, मन्ने तो भाजता चोर की लंगोटी बढ़िया, मन्ने तो ये भी, यो दे दो बस। मेरी माँ उरे न्यू कहे, तन्ने भी तो खाली करके दिया था। मखा कोई बात कोनी माँ, मन्ने नहीं भरया, पकड़ा दे, मन्ने तो खाली दे दिया था। पर मेरी माँ आखिरी में बार मानेगी, न्यू कहे, तू जा ले जा इसने, और मैं मांगू ना जब तू दे दिए। मखा द्यूँ कोनी, एक बार वो दिया पाछे द्यूँ नहीं, मेरे तो मांगने की जरूरत नहीं है फिर। और उरे मेरी माँ भी चक्कर ने देखण लागी थी इसकी बीमारी ने, ये भी इसके ना खोलेगी चक्कर ने, फिर इसमें जो ल्याई थी इसके नट नुट वह घाल लेगी मेरी माँ। फिर मशीन ने चालू करेगी। न्यू कह, तन्ने पाई इसकी बीमारी? मखा ना माँ, मेरा कोनी समझ में आई। न्यू कह, तेरा कती नहीं आवे समझ में, मैं नहीं बताऊँ ये तो। मखा मैं कोनी आवे मेरे इनकी बीमारी समझ में। ये मेरी माँ बैठ गई है, ये भी इसकी कार्रवाई करेंगे। ये भी चक्कर ना खोल लेंगे, खोल की चक्कर, और फिर नट नुट घाल लेंगे इसमें। इब तो कुछ भी प्लास प्लूस कुछ कोनी ले रहे, आती है ट्राई करन लाग रहे हैं। मेरी माँ पहला तो सारी बीमारी देख लेगी, फिर मेरे धोरै न्यू बूझ्या करे, तन्ने इस चीज का बारा में बेरा था? मखा ना था माँ मन्ने तो। फिर कहेगी, देख ले तो फिर तू, इब तन्ने बहुत कुछ सीखना बाकी है। मखा हाँ माँ, सीखना बाकी है मन्ने तो। मेरा तो दिमाग कोनी चालता, के करूँ। मैं यो नीचे जो पैर ती चाल्या करे है ना, मैं न्यू कहूँ थी, माँ, इसमें मन्ने तो इसमें दिक्कत लागे है, यो खट खट तो यो ही करे है। फिर मेरी माँ न्यू कहवे है, इसमें दिक्कत थी ए कोनी, तू इसमें दिक्कत बतावे थी। मेरी माँ उरे रोटी पाणी खा के मेरी माँ सो गई थी, आराम ती सोवे है। मखा माँ, व्लॉग ने तो बंद करवा दो। मेरी माँ न्यू कहे, मन्ने तो जाडा लागे है इब उरे, आज तो मन्ने नींद आवे है, हरारत सी हो रही है मेरे। आज तो मेरी देही दुखे है सारी। आज मेरी माँ ने फोन भी ना देख्या। मखा माँ ठीक है, तो आप सो जाओ, हरारत हो रही है तो। गोली गाली तो ली कोनी, न्यू कहे मन्ने आज मेरा फोन भी ना देख्या और मूंगफली भी धोरे धर रही है। मखा मूंगफली कम खाओ ए। मेरी माँ न्यू कहे, मेरा तो जी घबरावे है कसूता। मेरी माँ ने मूंगफली खा ली थी ज्यादा, जब मेरी माँ का जी घबरावे था। न्यू कहे, मैंने ज्यादा कोनी खाई, थोड़ी ही खाई थी। मखा ठीक है, तो सो गई है। तो सारा ने राम राम।